आप सबके भोजपुरिया समाज के प्रणाम। पुरवाई परिवार के एगो बैठकी भइल है हमने के बीच। बहुत बढ़िया गायक अभी हाल ही परिवार से जुड़नी है आदरणीय शुभम प्रताप सिंह जी। तो आई जा यहाँ से कुछ सुनल जा भोजपुरी के बारे में। सबसे पहले अपना सब भोजपुरी भैया लोगन के सबसे जे बड़ बुजुर्ग बा सबके प्रणाम करत बानी। आभार व्यक्त कल चा मुक्तेश्वर भैया के। भैया घरे बोलौनी कुछ बैठकी भइल चाचा भैया लोगन के संगे सबके प्रणाम करत बानी। सबके आशीर्वाद के अपेक्षा बा। भोजपुरी के एगो छोट कोशिश करब गावे के निभावे के। हमार होके हमार ना हमार होके हमार ना भइल। राते राते रह गइल भिनुसार ना भइल। ओकरा जिंदगी के का पुछिल बारू ए बाची। जेकरा रहते हमरा सोरहो सिंगार ना भइल ना भइल। जेकर बलमा बसे परदेस रे सखी रे। जेकर बलमा बसे परदेस रे सखी ओकर ससुराले नीक नाई हनबे बा। जेकर बलमा बसे परदेस रे सखी ओकर ससुराले नीक